बोल श्याम रामचंद्र भगवान की जय। जगत जननी सीता ठाकुरानी की जय। लक्ष्मण लाल की जय। हनुमंत महाराज की जय। बोल प्रेमानंदी कवार हरि बोल। हरि ओम। राम राजमणि सदा विजयते। रामं रमेशं भजे। रामेणाभिहता निशाचरचमो। रामाय तस्मै नमः। रामो नास्ति परायणं परतरं। रामस्य दासस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे। भो राम मामुद्धर। तुलसी रामायण बालकांड षष्ठ अध्याय। तहो राम लक्ष्मण चलंती मुनि तुले। जगत पाविनी गंगा तटे प्रवेशिले। विश्वामित्र गंगा जल चरित बखाणी। मुनि सह स्नान तहि कले धनुष्पाणी। हर्षे प्रवेशिले तहु जाई मिथिलारे। नगरर शोभा तहि मननेत्र हरे। सरित सरसी बापी कूप शोभावन। अमृत समाने नीर मणिर सोपान। भ्रमर गुंजई मत्त मधुर सोपाने। बहुरंग विहंग पूजंती कल गाने। वरण वरण सोहे कमल प्रसून। त्रिविध समीर बही हरे जनमन। सुमन बाटिका वन उपवन। बहु विहंग पूजित। फूल फल चारु पल्लवरे भरा। चौदिगहरे चित्त। नगरर विमलता अपरूप सोहे। जहीं जाए मन तहीं लाखी रहे लोभे। विचित्र विपणी पथ घाट मणिमय। विधि की गढ़ी निज हाथे शोभाचय। धन दश माने धनी बणिक मंडली। मणुछंती बहु द्रव्य धरी मार्गस्थली। चौछकी गली आदि सर्वे मनोहर। चौदिगे सिंचा हुए सुबास तर। सबुरी मंदिर दिशे मंगल मंडित। रतिनाथ निज हाथे करे कि चित्रित। पुर नर नारी शुचि सुभोग सुशील। ज्ञानी गुणवंत सर्वे पुनि धर्मशील। अति मनोरम जहि जनक निवास। विबुधे संकंती देखि से पुर विलास। पुर शोभा देखि चित्त होई चकित। सकल भुवन शोभा एथे की संचित। धवल निवास मणिमय हार। नाना रंगे विशेष सज। सीतांक निवास सुंदर सदन। के वर्णिब शोभा राज। सुभग द्वार सकल वज्रर कबाट। भीड़ सदा करंती मागध भाट नट। विशाल सकल बाजी गजंकर शाल। हय गज रथे सदा काले से संकुल।
ସୁର ସେନାପତି ମନ୍ତ୍ରୀ ବହୁତ ସେ ପୁରେ ନୃପ ଗୃହ ସମ ସର୍ବ ଗୃହ ଶୋଭା ଧରେ ନଗର ବାହାରେ ନଦୀ ତଟ ରମ୍ୟ ସ୍ଥାନ ତହିଁ ସମବେତ ଥିଲେ ବହୁ ନର ରାଣ ତଥି ଏକ ଉପବନ ଦେଖି ଅଭିରାମ କୌଶିକ କହିଲେ ଏଥି ରହିବା ଶ୍ରୀରାମ ମୁନି ବୃନ୍ଦ ସହ ତହୁନି ବସିଲେ ତହିଁ ତାଙ୍କ ଆଗମନ ବାର୍ତ୍ତା ଜନକେ ମିଳଇ ସଙ୍ଗେ ମନ୍ତ୍ରୀ ସୁର ଭୂସୁର ସହିତେ ଗୁରୁ ଗୁରୁଜନେ ଘେନି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ସଙ୍ଗେ ମିଳିବାକୁ ଗଲେ ଜନକ ରାଜର୍ଷି ଜ୍ଞାନୀ ଧରଣୀରେ ମଥା ରଖି ପ୍ରଣିପାତ କଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଯଥୋଚିତ ଆଶିଷ ବିହିଲେ ବଡ଼ ଭାଗ୍ୟ ମୋର ବୋଲି କହିଲେ ରାଜନ କୁଶଳ ପଚାରି ମୁନି ଯାଚିଲେ ଆସନ ଏହି ଅବସରେ ଦୁଇ ଭାଇ ପ୍ରବେଶିଲେ ପାଖ ଉପବନ ପାଶେ ବୁଲି ଦେଖୁଥିଲେ ଶ୍ୟାମ ଗୌର ତନୁ ତାଙ୍କ ବୟସ କିଶୋର ଲୋଚନ ସୁଖଦ ବିଶ୍ୱ ମନ ପ୍ରାଣ ଚୋର ଉଠି ସର୍ବେ ଠିଆ ହେଲେ ରାମ ଆଗମନେ ଧରି ବସାଇଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଜଣେ ଜଣେ ଦୁଇ ଭାଇଙ୍କୁ ଅନାଇ ସର୍ବେ ହେଲେ ସୁଖୀ ନେତ୍ରୁ ବହେ ବାରି ଗାତ୍ର ଉଠଇ ପୁଲକି ଦେଖି ସେ ମୂରତି ମୃଦୁ ମନୋହର ଅତି ବିଦେହ ହେଲେ ବିଦେହ ଝଲସିଲାମତି ପ୍ରେମେ ମୁଗ୍ଧମତି ଜାଣି ନରପତି ବିବେକ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ମୁନି ପାଦେ ପଡ଼ି ଗଦ ଗଦ ଗିରେ କହନ୍ତି ଗାମ୍ଭୀର୍ଯ୍ୟେ ଭରି କହ ମୁନି ସୁନ୍ଦର କିଶୋର ଯୁଗଳ ମଣ୍ଡନ୍ତି କି ଋଷି କୂଳ କିବା ରୂପକୂଳ ବେଦ ଯାରେ ଅନାଦି କହଇ ବ୍ରହ୍ମ ସେହି ଦୁଇ ବାଳ ରୂପ ଧରି ଏଥେ କିବାରହି ସହଜ ବିରାଗୀ ମନ କିପା ଆଜି ମୋର ଦେଖି ସ୍ତବ୍ଧ ହୁଏ ଜନେ ଶଶାଙ୍କେ ଚକୋର ତେଣୁ ସ୍ୱଚ୍ଛ ମନେ ପୁଛେ କହ ମହାମତି କପଟ ତେଜିଏ ଦୁଇ କାହାର ସନ୍ତତି ତାଙ୍କୁ ଦେଖି ମନେ ଜାଗେ ଅତି ଅନୁରାଗ ବ୍ରହ୍ମ ସୁଖ ଲୋଡ଼େ ମନ କରି ବାକୁ ତ୍ୟାଗ ହସି କହନ୍ତି କୌଶିକ ଶୁଣନୁ ଖବର ଅଳିକ ନୁହଁ କେଭେ ବଚନ ତୁମ୍ଭର ସଂସାରେ ଯେତେକ ଜୀବ ସବୁଙ୍କ ଏ ପ୍ରିୟ ବାଣୀ ଶୁଣି ମୃଦୁ ହସୁ ଥାନ୍ତି ରଘୁରାୟ ରଘୁକୁଳ ମଣିଏ ଯେ ଦଶରଥ ସୁତ ପଠାଇଛନ୍ତି ନମଣି ମଣି ମୋର ହିତ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଏ ଦୁଇ ଭାଇ ରୂପ ଶିଳ ବଳର ଆକର ଜଗତ ଦେଖିଛି ରଖିଲେ ମୋ ଯଜ୍ଞ ମାରି ନିଶାଚର ଘୋର
କହନ୍ତି ଜନକ ତବ ପଦ ଦର୍ଶନ ଲଭି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ମଣେ ଧନ୍ୟ ମୋ ଜୀବନ। ଭଣିଏ ସୁନ୍ଦର ଶ୍ୟାମ ଗୌର ଦୁଇ ଭ୍ରାତା ଆନନ୍ଦର ମଧ୍ୟ ଏ ଯେ ଆନନ୍ଦ କରତା। ଦୁହିଁଙ୍କ ପରସ୍ପର ସ୍ନେହ ତୋଳିତ ଦେଖି ମୁଗ୍ଧ ମୋ ଅନ୍ତର ଚମତ୍କୃତ ଚିତ୍ତ। ବ୍ରହ୍ମ ଜୀବ ପରି ଦୁହେଁ ପରସ୍ପରେ ସ୍ନେହୀ ପୁଲକେ ନୟନ ନୀର ବହେ ଏହା କହି। ମୁନିଙ୍କି ପ୍ରଶଂସି ସର୍ବେ ଘେନି ଗଲେ ସଙ୍ଗେ ସୁନ୍ଦର ଭବନେ ବାସ ଦେଲେ ମହାରଙ୍ଗେ। ପୂଜା ବିଧି ଆୟୋଜନ କରି ନୃପ ବର ବିଦା ମାଗିଲେ ଉଠିଲେ ଆପଣାର ପୁର। ଋଷିଗଣ ସଙ୍ଗେ ରଘୁବଂଶ ମଣି କରି ଭୋଜନ ବିଶ୍ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କ ସହ ନିବସିଲେ ତହିଁ ଦିନ ଥିଲା ଏକ ଜାମ। ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କ ମନେ ଜାଗେ ପ୍ରବଳ ବାସନା ଦେଖିବେ ଜନକପୁର ବୁଲି ମହାମନା। ରାମେ ଭୟ ବିଶ୍ୱାମିତ୍ରେ ସଂକୋଚ ଲାଗଇ ପ୍ରକଟ ନ କହି ମନେ ଭାଳନ୍ତି ଗୋସାଇଁ। ଅନୁଜଙ୍କ ମତି ଗତି ଜାଣି ରଘୁପତି ଭକତ ବତ୍ସଳ ପ୍ରଭୁ ହେଲେ ହୃଷ୍ଟମତି। ପରମ ବିନୟେ ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ପାଇ ବୀର କହିଲେ ନାଥ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭାଳନ୍ତି ମନର। ଦେଖିବେ ଜନକପୁର ଭୟେ ନ କହନ୍ତି ଆଜ୍ଞା ହେଲେ ତାଙ୍କୁ ଘେନି ପୁରେ ବୁଲି ଯାନ୍ତି। ଶୁଣି ମୁନି କହନ୍ତି ହେ ତ୍ରିଲୋକ ପାଳକ ପ୍ରେମ ବସୁ ନୀତି ରଖି ତୋଷ ଏ ସେବକ। ଯାଅ ଦେଖି ଆସ ନଗର ସୁନ୍ଦର ସୁଖ ନିଧି ଦୁଇ ଭାଇ। ସକଳ ନୟନେ ଲଗାଅ କୁହୁକ ଏ ପୁଣ୍ୟ ବପୁ ଦେଖାଇ। ମୁନି ପଦ ବନ୍ଦୀ ଲୋକ ନେତ୍ର ସୁଖ ଦାତା ଚଳି ଗଲେ ପୁର ମାର୍ଗେ ପ୍ରଭୁ ଦୁଇ ଭ୍ରାତା। ବାଳକ ବୃନ୍ଦ ଦେଖି ସେ ରୂପ ଅତି ଶୋଭା ସଙ୍ଗ ଲାଗି ଚାଲୁଥାନ୍ତି ମନ ନେତ୍ର ଲୋଭା। ପୀତବାସ ଧନୁଷ୍ପାଣି ଚନ୍ଦନ ମଣ୍ଡିତ ଶ୍ୟାମଳ ଗୌର ରୂପ ଅତି ଅତୁଳିତ। କେଶରୀ କନ୍ଧର ବାହୁ ଅତି ସୁବିଶାଳ ଉରେ ଅତି ମନୋହର ନାଗମଣିମାଳ। ସରସୀ ରୁହ ଲୋଚନ ଦିଶେ ମନୋହର ମଦନ ଦର୍ପ ଦଳନ ପାପତ୍ରୟହର। କାନ ଦିଶେ କନକ ଫୁଲର ପରକାରୀ ଚାହିଁଲେ ଜନନୟନ ହେଳେ ଚୋରି କରି। ସୁନ୍ଦର ଭ୍ରକୁଟି ବଙ୍କା ଚିତ୍ତ ନିଏ ହରି ତିଳକର ରେଖା ଝଳେ ଦାଉ ଦାଉ କରି। ଲଲାଟେ ଉଷ୍ଣିଷ ସୁନ୍ଦର ଚିକ୍କଣ ମେଚକ କୁଞ୍ଚିତ କେଶ ନଖୁ ଶିଖ ଯାଏ ସୁନ୍ଦର ମୂରତି ସକଳ ଶୋଭା ନିବାସ। ନଗର ଦର୍ଶନେ ଆସିଛନ୍ତି ନୃପସୁତେ ପୁରେ ପୁରେ ବାରତା ଖେଳିଲା ତୁରିତେ। ସବୁ କାମ ଛାଡ଼ି ସର୍ବେ ଧାଇଁଲେ ଦର୍ଶନେ ନିଧି ଲୁଟିବାକୁ ରଙ୍କ ଦୌଡ଼େ ଯେସନେ। ସହଜ ସୁନ୍ଦର ଦୁଇ ଭାଇଙ୍କି ନିରେଖି ଆଖି ଲଭିବାର ଫଳ ଲୋଭି ହେଲେ ସୁଖୀ। ଯୁବତୀଏ ଗବାକ୍ଷ କଣରେ ଆଖି ଦେଇ ରାମ ରୂପ ଅନୁରାଗେ ଦେଖନ୍ତି ନିଠାଇ। ପରସ୍ପରେ ଅନାଇ କୁହନ୍ତି କୁହା କୁହି ସଖୀ ଏ ରୂପ ଗୋଟିଏ କାମ ପାରେ ମୋହି। ସୁର ନର ସୁର ତାପସ ନାଗ କୁଳେ ଏମନ୍ତ ଶୋଭା ନ ଶୁଣା ନାହିଁ କାଳେ କାଳେ।
विष्णु चारि भुज विधि चारि मुख होई विकट भूषण पंचा नने न सोई जगत के अछि जारे ए रूप माधुरी तुलना निमंते सखी कहिबी विचारी बयस किशोर सुषमा सदन श्याम गौर सुख धाम अंगे अंगे तांको बारी दिसुछि गो कोटि कोटि सत काम कह सखी देह धरी केउ नारी नर ए शोभानी रेखी मुग्ध नहिब अंतर सप्रेमे के कहे सखी शुणीछि ए गीर ए बाल बराल सम कोमल कुमार दशरथ सुत एहु कौशिक कहिते रक्ष कुल क्षय कले यज्ञ रक्षार्थे श्यामल गात्र जे कल कंजबी लोचन मारीच सुबाहु दर्प से कोले भंजन कौशल्यात नय से जे सर्वगुण धाम धनुष्पाणी वीर श्रेष्ठ राम तांको नाम गौरव पूजे वीर किशोर बयस करे सोहे सरचाप आदर्श पुरुष लक्ष्मण नाम तांकर राम सान भाई सुमित्रा जननी तांक कहिली हिटाई ऋषि कार्य करी दुई भाई पथे उद्धरी गौतम नारी धनुजाग देखी आसी एथे शुणी सर्वे हर्षे पूरी राम छकी देखी केहू मने मने भाड़ी जानकींको योग्य बर एही शुणाणी एहांकु देखिबे जेबे जनक राजन कोण तेजी जानकींकु करिबे प्रदान के कहे जनक तांकु सारिलेणी देखी मुनि संगे आनी तांकु पुरे छंती रखी तथापि पण न तेजी विदेह नरेश अविवेक हठ न तेजंती विधिवश केहू कहे जे विधाता भल विचार उचित फल सकले जेबे से दियोई तेबे जानकींकु निश्चय मिलिबो ए बर ए विचारे सखी केबे संदेह न कर एमंत संयोग जेबे विधि बसु हेब सकल हृदय महा संतोष जन्मिब मोर मने सखा जन्मे आग्रह पार निमंत्रण पाई केबे आसिबे ए पुर नहिले सजनी सत मु कहूछि न मिलिब तांक देखा बहु पुण्य फल नथिले कि केबे मिलिबे जीवन सखा अपराक होई सखी कहिलु उचित ए विवाह हेब सखी
समस्तଙ୍କ हित के कहे शंकर चाप अतीब कठोर ए जे कोमल शरीर श्यामल किशोर एकेने भांगिबे तांकु लागे विपरीत एहा सुनी कहे आन सुन रे संगात ए जे दुई भाई सान स्वभाव कठिन जांको पाद धूली लागी तरुणी पाषाण न भांगिबे शिव धनु से कि गो सजनी मो कथा मन रे रख न कर भाळेणी जे धाता सीतारे देला अपरूप सिरी सेही श्यामल बर रचिछि विचारी ए वचन सुनी सर्वरमणीये तोष कहिले तो कथा फलू रहु भवे जस अति हरसरे पुष्प बरसंती सुमुखी सुंदरी वृंद जही जही दुई भाई जाउथंती तही लोटे महानंद पुरर पूर्व दिगे गले दुई भाई जही सज हेउथिला धनु जाग पाई अति विस्तार सेठारे मणि रे जड़ित कांचन बेदी होइछि जतने सज्जित चारिदिगे सहे मंच कांचन निर्मित बसिबे तहिरे सर्व नरपतिव्रात नगरवासीଙ୍କ पाई मंच एक उच्च तार चौपाशे शुभ्रमय बहु मंच पुर नारीଙ୍କ निमंते होइछि सज्जित कूल अनुसारे सर्वे बसिबे जेमंत नगर बालक गण कहि मृदुवाणी सादरे प्रभुଙ୍କୁ सबु देखांती बखाणी सबु शिशु एही छळे प्रेम बसु परसी गात तांकर तनु फूल कई मन उल्लसई देखंती शोभा भंडार शिशुଙ୍କୁ देखि श्री राम अति प्रेम बस निज निज निकेत पूछंती जगदीश समस्तଙ୍କୁ संगे घेनी दुई भाई तोही धनु यज्ञशाल बोली देखंती सेनेही राम देखंती लक्ष्मणे रचना चातुरी कही मृदु मनोहर वाणी चापधारी लव निमेष जाहार आज्ञा परमाणे अशेष ब्रह्मांड माया रचई तक्षणे भगति हेतु से हरि सर्वलोकपाल चकित प्राय देखंती धनु यज्ञ स्थल कौतुके सबु देखी गुरु पास गले विलंब हेतु हृदय भय करुथिले जार त्रासे भय शुद्धा भये थरहर भगति प्रभाव सिना करंती प्रचार मृदु मधुर वचने शिशुगणे तही विदा देई निवासे चलंती भावग्राही सभये सप्रेमे सविनये अति ससंकोचे दुई भाई गुरुपद कंजे मस्तक लगाई बसिले आदेश पाई प्रवेशन्ते निशि विश्वामित्रंको आदेशे समस्ते संध्या वंदन रचिले विशेषे कहू कहू कथा पुरातन इतिहास रुचिर रजनी दुई जाम हेला शेष विश्वामित्र कहूँ जाई रचिले शयन चरण चापंती दश रथंक नंदन जांक चरण पंकज दर्शन लागी
जप जोग आचरन्ति विविध विरागी प्रेमे कीणा होई सेहि दुई भाई देख गुरु पद कमल चापति लभि सुख बारंबार गुरु आज्ञा दियन्ते श्रीराम शयन निमन्ते जाई रचिले विश्राम तहु लक्ष्मण श्रीराम पद निज करे लगाई सभये प्रेमे चापन्ति सधीरे पुण पुण श्रीराम कहन्ति सुअ जाई शेषे पहुरन्ति उरे राम पद थोई।